सबसे पहले वो बजरंग बली के, क्योंकि हमने के बजरंग बली के छत्र छाया में ही बानी है। यह तो एगो देवता बाड़े की अभी भी बाड़े कलयुग में। देखिए बात वो समय के बाद आप सब सुन ले हो, बड़ा भाई हमारे विष्णु भी आई गाना गौले बड़े सीता जी की है से जब जाए लागत रहे हनुमान जी उनका से मिल के तो सीता जी कहते रहे कि जाके भगवान राम से मतलब हमरा हमार बात जाके कह दिया और का कहिए उ गाना के माध्यम से बताओ तनी बहुत भाव में कह दरी हनुमान जी से सीता जी कह दरी हमने के गार्जियन भरद्वाज बाबा आप ही उपस्थित बानी गोड़ लगता नहीं आपके आशीर्वाद की जाना रहे सीधे सीधे एगो भाव रहे छोड़ दो भैया सीधा निकली है कहीं दिहा करुणा निधान से कि गलती कमन गलती कौन भइल बा हमरा नदान से चल भैया चल चल कि गलती कौन भइल बा हमरा से हनुमान कही दिया करुणा निधान से हनुमान कही दिया करुणा निधान से गलती कौन भइल बा गलती कौन भइल आपके तरफ से आशीर्वाद स्वरूप बहुत रुपया का पुरस्कार मिला। हार्दिक अभिनंदन। एमन के माध्यम से बहुत बहुत स्वागत बा। बांके बिहारी सिंह जी गरासा आपके भी तरफ से बहुत रुपया का पुरस्कार। अपने भाई हमारे संजीत भैया आशीर्वाद स्वरूप बहुत रुपया का पुरस्कार मिला। हार्दिक अभिनंदन बा भैया, बहुत बहुत स्वागत बा आपके। नमस्कार।
भाई के भी तरफ से बहुत रुपया का पुरस्कार बा। हनुमान जी के भक्त भाई हमारे बहुत रुपया का पुरस्कार भाई की तरफ से हार्दिक अभिनंदन बा। यथार्थ शिष्टाचार बा। हाँ भाई भैया ये को बात हमरा अभी तक नहीं भूला। बात ना भूला तू मनवा के सोच से मरलसी जयंत देह पर हमरा के चोट से खाली जोश से हमरा पर प्रहार करे डाले तक्की से आके तू आंख छोड़ दे डाले। अब पूरा तो शरीर रावण उठा के हमरा के ले आइल बाड़े और वहां के तनिको ध्यान देखे वही कहता है ई बात ना भूला तू मनवा के सोच से मरलसी जयंत देह पर हमरा के चोट से हनुमान भक्त फिर पुरस्कार आएगा भाई का यथार्थ शिष्टाचार बा। हमारे छोटे भाई राकेश पांडे जी आपके तरफ से बहुत रुपया का पुरस्कार बा। हार्दिक अभिनंदन बा भाई। यथार्थ शिष्टाचार बा अनाज बा भाई भैया सोनी लेके आया तुम्हें निकलत ना साथ बा उनके पास बहुत होता कि लक्ष्मण रेखा हम पार कर लिया। हर कुछ यही भाई है अब हो माननीय बड़क चमान जी आपके तरफ से बहुत रुपए का पुरस्कार हार्दिक अभिनंदन। यथार्थ शिष्टाचार हनुमान भक्त भाई की तरफ से बहुत रुपए का पुरस्कार हार्दिक अभिनंदन। Hare
के